फिल्म में का कुछ खास रहने वाला है, बताओ सर। हाँ। और साथ में हेमा शुक्ला भी है, गुइयां फेम। हाँ, ओकरे का कुछ और संदेश है, बताओ। एमा संदेश है। का चोरी करत हे? दिल चोरी करत हे? नहीं, दिल। तो फिल्म में हमला काखर काखर गीत संगीत सुने मिलही? गीत। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के मणि शंकर। अउ संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ उत्ताधुर्रा, एक ठो फिल्म के कलाकार मन से आप मन ला मिलवाए बर। जी हाँ संगवारी हो, आप मन के बीच 22 नवंबर के फिल्म आने वाला है बेटा फिल्म। तो बेटा फिल्म के कलाकार मन से गोठ बात करबो और फिल्म के बारे में जानबो कि का कुछ रहने वाला है। तो आप मन हमारे साथ में वीडियो में बने रहा। और मैं पहुँचे हूँ अभी गढ़ कलेवा, राजधानी रायपुर के। देख सकत हो आप मन मोर पीछू में का माहौल है और इधर भी देख सकत हो आप मन कैसे और किस तरीका है। तो चलो, तो फाइनली आप मन देख सकत हो बेटा फिल्म के पोस्टर मोर पीछे में लगे हुए और बेटा फिल्म के किरदार मन हवय हमारे साथ में मौजूद। तो इखर मन से गोठ बात करबो फिल्म ल लेके। सबसे पहली आप मन के स्वागत है। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम पुमंग राज वर्मा है और जैसे कि आप मन ला पता है, 22 तारीख को हमर फिल्म आवत है बेटा, ओमा मैं हा मुख्य किरदार निभाया हूँ। अच्छा, मुख्य किरदार मतलब हीरो के रोल? हाँ जी, हीरो के रोल निभाया हूँ। अच्छा, और आप मन बताओ, आप मन। मैं ओमा एक ठन छोटे से रोल है, चोरहा के रोल करे। अच्छा, चोरहा, कैसे टाइप के चोरहा? का चोरी करत हे? दिल चोरी करत हे? नहीं, दिल चोरी नहीं करत हे। एकर मन के जो घर के जो हे ना थाती, हाँ। ओला चोराए के। अच्छा भैया, आप मन के परिचय दे। हाँ, मोर नाम संजय कुमार बघेल है। अब मैं ह ये पिक्चर में इंस्पेक्टर के रोल निभाए हूँ और मोर नाम है इंस्पेक्टर बाघ मारे, लेकिन मैं अभी तक मुसवा तक नहीं मारे। हाँ, भैया अच्छा कॉमेडी करते। फिल्म में का कुछ खास रहने वाला है, बताओ सर। ये फिल्म के खास बात ये है कि ये एमा छत्तीसगढ़ी भाषा और संस्कृति ला बहुत ही उजागर करे गए। जी। आज तक ऐसे भी एक भी फिल्म नहीं बने जेमा ऐसे ठेठ भाषा के उपयोग करे गए होही। और एमा जैसे कि हमर अब बांस गीत दिखाए गए, अखाड़ा दिखाए गए और दूध के ऊपर बहुत ही अच्छा गाना, जो कि पहले कभी दूध के ऊपर गाना नहीं बने। अच्छा। और एमा वही छत्तीसगढ़ी कल्चर है, बहुत ही अच्छा उजागर हुई फिल्म के द्वारा। जी, तो दूध के जो आप मन बात करत हो गाना, थोड़ा बहुत कैसे टाइप के गाना सुनाना चाहिए? दूध के धंधा मा चांदी चांदी, ऐसे करके गाना है, यूट्यूब में आप लोग मिल जाइए गाना। अच्छा, फिल्म के शूटिंग कहाँ कहाँ करे हो आप मन? फिल्म के शूटिंग आरंग के पास एक गांव है फरफौद, वहाँ होए, और रायपुर के भी पास एक गांव है रवेली और जुलूम करके, वहाँ होए। जी, फिल्म के शूटिंग के दौरान कितना डिफिकल्ट रहिस, कितना का कुछ रहिस? मैं अभी जैसे 19 साल के हूँ और जब फिल्म शूटिंग स्टार्ट होइस तो मैं 17 साल और 1 महीना के हूँ। जी। तो टाइम मोला पहले वो कभी कैमरा फेस नहीं करे रहे हूँ। तो शुरू के शेड्यूल में तो सही रहिस शूटिंग ह, फिर जब बाद में जिम्मेदारी बढ़िस हे, हाँ। तो ऐसे थोड़ा तकलीफ है, हार्ड वर्क ज़्यादा बढ़िस हे, तो तकलीफ जी। कितना दिन में आप फिल्म की शूटिंग करे? फिल्म पूरा 1 साल में शूटिंग होइस हे। तो फिल्म में हमला काखर काखर गीत संगीत सुने मिलही? गीत संगीत जैसे एमा सबसे हिट गाना जुगुर जुगुर होही, जो कि आप मन सुने हो, जेकर शायद 16 लाख भी हो चुके हैं गाना के। हाँ। जुगुर जुगुर जुग जुग आवत हे, और एक तोर मोर संग झन छूटे रे करे गाना है, वो भी हिट हुए गाना है। जी। और फिल्म में और कौन कौन से कलाकार हैं? एमा जैसे कि एमा हेमा शुक्ला जी है, शालिनी विश्वकर्मा जी जो कि सोन की नथनी गाना वाली है रे। जी। और एमा लेखा श्री है, शिवराम है, ऐसे अन्य कलाकार हैं बहुत, जी। बहुत सारे कलाकार हैं। तो फिल्म बेटा फिल्म है ना, तो महतारी और बेटा के ऊपर फुल कहानी देखे ल मिली? हाँ, पूरा महतारी और बेटा ऊपर है, वो बेटा कैसे अपन बेटा होए के गौरव ला प्राप्त करथे, ये देखने को मिली पिक्चर में। जी, आप मन सर बताओ, का कुछ इससे और संदेश है, उसमें बताओ। एमा संदेश है राउत समाज, जेन ला अभी छत्तीसगढ़ में देखत हो, ओकर कोई पूछ परख नहीं है। जी। है ना? वो समाज ला लेके, और सबसे पहली बात तो सूरज छाप गुड़ाखू से लेके देसी विदेशी मदिरा तक के सब लेखक मन लिखे हैं गाना। जी। लेकिन ये पहली बार है छत्तीसगढ़ में जेन दूध के बारे में जोन गाना लिखे, बहुत जोरदार गाना। अच्छा, आप मन सुना दो थोड़ा दूध के गाना जो। वो ऐसे है, दूध के धंधा मा चांदी, चांदी, चांदी। ओकर पीछे गाना है, आगे वाला। हाँ, ओकर आगे है कुछ गाना। तो एला कौन गाए गाना ला? आप ही मन सुनाओ। ओकर का नाम है वो लइका के? लइका के नाम जो है, एमा गाना कंचन जोशी गाए और राजन ऐसे कुछ हाँ, है? राजन करके जो राजन। सिंगर है, नया सिंगर है, वो गाए। जी, और साथ में हेमा शुक्ला भी है, गुइयां फेम। हाँ, ओकरे बारे में बता दो कि दोनों के अच्छा ही कोऑपरेटिव रहिस, उनके काम जो रहिस ते। हाँ। वही काफी और अच्छे। शालिनी विश्वकर्मा भी। हाँ, शालिनी, ओकर साथ मोर सीन नहीं है। एक्चुअली पिक्चर में ऐसे है, तो ऐसे एमा फिल्म में आप मन के माता जी कौन हरे? अब वो तो फिल्म देखबो तो पता चली ना। ये पोस्टर के हिसाब से पता नहीं चलत हे, ऐसे लगत हे। उसे पता नहीं चलना चाहिए, यही तो अच्छा बात है। वही मतलब सस्पेंस है। हाँ, समझ रहे हो आप, सस्पेंस है वो। जी, जी। पता चल गया तो फिर स्टोरी में का मजा आही, है ना? अच्छा, तो और का कुछ हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला बोलना चाह, आप मन के अवइया फिल्म के लेकर? मैं तो वही बोलना चाहता हूँ कि सबसे आग्रह है कि फिल्म देखे बर आओ, काबर कि छत्तीसगढ़ी भाषा के ऊपर, वो संस्कृति, कल्चर जो कि आप ला बताया हूँ मैं, ओकर ऊपर बेस्ड है। जरूर आओ, जितना ज़्यादा से ज़्यादा आना है, उतना ही अच्छा रही फिल्म। जी, आप मन का बोलो भैया? मैं तो यही बोलना चाहता हूँ कि अभी तो धान लुवई के समय है, जी। है ना? धान लुवई ला छोड़ के कम से कम माई पिल्ला एकदम पारिवारिक फिल्म है जी। जी। तो माई पिल्ला ना जरूर देखे बर। आप मन भैया? मैं ये कहना चाहत हूँ कि हमर चंद्रशेखर चकोर जी जौन है, बहुत टैलेंटेड डायरेक्टर है, ओला बढ़ावा दे बर ज़्यादा से ज़्यादा फिल्म ला देखाओ। जतके आप मन फिल्म देखू, अउ फिल्म बनाबो, अउ गाड़ा गाड़ा फिल्म बनाओ।